भैया आगे कोनो और प्रोजेक्ट आवे वाला बा जो उनके फिर पुनः मील के पत्थर साबित होके? हम तो ये सोच के ना करी ना कुछ हो कि मील के पत्थर साबित होके, हम ये सोच के करी ना कि हमारे दर्शक लोग हमारा काम से आनंद लेस जी। बस वही हमारा काम के, हमारा मेहनत के इनाम हो जी। और जौन हालात अभी कुछ दिन से हम देख रहल बानी अपना देश में जी कि अमीर और गरीब के बीच के जौन खाई बा वो दिन पर दिन बढ़ल जाता और भारतवर्ष खातिर बहुत चिंता के विषय बा। तो वही गरीबी पर आधारित एगो गाना हम गावे की कोशिश केले बानी जी। 2 लाइन रवा सबके सुना। बिल्कुल बिल्कुल, स्वागत बाटे। कि खाए के मिले ना रोटी छूछे हो, खाए के मिले ना रोटी छूछे, एह हालत में केहू न पूछे, हाय रे बदनसीबी रे गरीबी, दुनिया में केहू न करीबी रे गरीबी, दुनिया में केहू ना करीबी। देखिए एगो गरीब के हालत के हमनी के बस महसूस कर सके नहीं। और बहुत संपन्न परिवार से हमहू ना आए ना जी। हम वो स्थिति के महसूस भी कैले बानी, भले हम उस समय छोट रही, लेकिन गरीबी का होला भले थोड़ा दिन खातिर ही, लेकिन ई रितेशवा महसूस कैले बा भैया लोग। और हम चाहत नहीं कि एक गाना यही से गईले बनी हम कि रुआ सब महसूस करें जाके गरीबी का होला। रुआ सबके घर के अगल बगल अगर कोनो जरूरतमंद बा जौना के सच में रुआ सबके जरूरत के आवश्यकता बा, तो अगर ईश्वर रुआ के वो लायक बनौले बा कि रुआ केहू के कुछ मदद कर सकी, तो रुआ सब जरूर करी जा। हो सकेला रुआ वो मदद के वजह से ओकर लइका भूखे ना सुते, हो सकेला रुआ वो मदद के वजह से 2 जून के वो गरीब की रोटी मिल जा। पर वह सबसे हाथ जोड़ के यह निवेदन बा कि अगल बगल देखी, कहल जाला कि अकेला चना भाड़ नहीं फोड़ता है, लेकिन फोड़ सकता है जी। हम अगर पूरे देश की परिस्थिति को ध्यान में रख के कोई काम करेंगे जी, तो हम सोचेंगे कि पूरे देश में यही हो रहा है, हम क्या कर सकते हैं अकेले। मगर बात ये समझिए कि देश हमसे ही है, हम जैसे लोगों और हम जैसे नागरिकों से ही ये देश बना है। तो जब एक एक लोग, एक एक आदमी जब सुधरी हैं, उनका मन में परोपकार के भावना आई, तो ये देश की स्थिति सुधर जाए, ये देश में फिर केहू भूखे ना सुती। तो वो सब ये प्रण ले जा कि अगल बगल ही रुआ सबके अगल बगल ही अगर कोनो गरीब बा जना के रुआ सबके मदद के जरूरत बा, तो रुआ सब जरूर मदद करी जा, हमारी गाना गावल सार्थक हो जाए। बहुत बहुत धन्यवाद। राउर विचार और राउर सोच बहुत अच्छा बाटे और बड़ा अच्छा ये भोजपुरिया दिल से शो के माध्यम से रउआ संदेश देने जे कि जीवन में उतारे लायक बाटे। लेकिन हम चलते चलते चाहब कि रउआ जे भी स्ट्रगल कर रहल बा कलाकार, ओकरा खातिर रउआ का कहब? 2 शब्द हम चाहब कि रउआ कहें। हम बस यह कहल चाहब कि सफलता के कोनो शॉर्टकट ना होला। सफलता खातिर मेहनत करे के पड़ेला, जुनून के साथ, जिद के साथ। कहीं कहीं जिद भी बहुत जरूरी होला।
और जिद अगर अच्छा चीज़ में लगावल जाओ, जिद हो जाओ कि हमरा अच्छा बने के बा, जिद हो जाओ कि हमरा समाज में कुछ सुधार करे के बा, जिद हो जाओ कि हमरा कुछ न कुछ बने के बा, जी त उ जिद अच्छा बा। और हम आपन कलाकार भाई लोग से यह कहब कि मेहनत करी सभे। और एक बात कहब रुआ सबसे हम कि आपन प्रारंभिक शिक्षा रुआ सब जरूर पूरा करी जा। ई ना कि कलाकार होने के चक्कर में, गायकी के चक्कर में पढ़ाई लिखाई छोड़ दिए सभे। रुआ सब शिक्षा के कभी मत छोड़ी जा, कैसे कि एक शिक्षित समाज ही एगो बढ़िया देश, बढ़िया राष्ट्र के बनावे में सबसे बड़ा सहयोगी हो। शिक्षा जीवन में बहुत जरूरी बाटे। तो हम रुआ सबसे यही कहल चाहब कि शिक्षा के अपना जीवन में उतारी सभे, लोग के जागरूक करी सभे। हमरो पढ़े में मन ना लागत रहे, पहले भाग जाते रहे स्कूल से, सही में। फिर हमारे मास्टर जी लोग मारस, तो जब मास्टर जी लोग मारस तो बहुत खीस बरे वहाँ जाना पर, मन करके इठा उठा के मार। मास्टर जी लोग मारस, खूब मरलन, डर ही सही जी, मगर पढ़े लगनी। पढ़नी तो अब समझ में आवेला कि वो मार ना रहे, वो आशीर्वाद रहे। तो बस हम ये चाहब कि हमने के खास करके उत्तर भारत में शिक्षा के स्तर और बढ़े, हमने के समाज शिक्षित हुई, तो हमने के आवे वाला पीढ़ी भी ये भारतवर्ष के विकास में एक महत्वपूर्ण योगदान। ऐसे तो हमने के जो पूरब के क्षेत्र बा भारत में, ये पूरा भारतवर्ष के विकास में एक अहम योगदान दिले बा। मगर हम ही चाहते नहीं कि यूपी और बिहार, झारखंड और उत्तराखंड के नाम आवे तो भारत में सबसे शिक्षित राज्य में नाम आवे। साक्षरता दर हमनी के सबसे ज़्यादा होके, ये हमार अरुआ सबसे प्रार्थना बा कि एकरा हम, ये हमार सपना बा, एकरा के पूरा कर दी सके। बहुत बहुत धन्यवाद रउर कि रउआ हमनी के शो में आईनी और हमनी के शो के सम्मान बढ़ल। और अब हमनी के वक्त हो गल बा विदा लेवे के। बहुत बहुत धन्यवाद भैया कि रउआ हमनी के शो में आईनी और हमनी के शो के मान बढ़ल। अब वक्त हो गल बा हमनी के विदा लेवे के। और भोजपुरिया दिल से शो के माध्यम से जे भी लोग देख रहल बाटे, सबसे हम विदा लेहब और पुनः मिलब अगला एपिसोड में एगो नया कलाकार के साथ। तब तक रउआ सब देखत रही भोजपुरिया दिल से।